सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला। गम को भुलाने का कोई बहाना ना मिला। दिल तरसे जिसमें प्यार को, क्या समझूं उस संसार को। एक जीती बाजी हार के मैं ढूंढूं बिछड़े यार को। अड़ै ट्रेन आण आली है, अड़ै क्यां तै बैठे हो? उस्से का इंतजार है, कद सी आओगी। तो पटड़ी पै क्यूँ बैठे हो? मरण तै डर कोनी लागदा? मरण तै डर कोनी लागदा, डर तो इब जीण तै लागण लाग गया। तो फिर एक काम करो, अड़ै तै आप जाओ, अड़ै मैं बैठूंगा। मतलब? मतलब, इस संसार तै आपका भी जी भर लिया अर मेरा भी। देख, किसी घड़ी में बैठे हैं आपां। जीते जीते इस संसार में किसे नै साथ ना दिया म्हारा, और आज जब मैं मरण चाली तो आपका साथ है। न्यू ही होया करै जी। अर वा ए बात है, ट्रेन आण में तो इब टेम सै। किमे बताओ अपणे बारे में। मेरी आप बीती जाण के के करोगे जी, पर न्यू कह्या करै, दिल में जितने जख्म हो ना, मरते हाणी माणस नै सारे उगल देणे चाहिए। मेरा भी एक हंसता खिलता परिवार था। मैं, मेरा घर आला अर मेरी जिठाणी। माँ। हाँ रे। 4-5 दिन हो गए, काम ए नहीं मिलदा अर ठाली का टाइम पास नहीं होंदा। के बताऊं भाई, मैं भी गई थी, वा तेरी ताई है ना, वा लागी रह है चेजी पे, मखा मन्ने भी लगा ले। न्यू बोली, तेरे तै काम ना बणेगा। ओ म्हारा ठेकेदार तो न्यू बोल्या, लांबा काम पकड़ूंगा भाई, यो हफ्ता 10 दिन का काम कोनी पकड़दा मैं। अच्छा, फिर न्यू कह पकड़ ले ना भाई, मैं भी ठाली हूँ, फिर मैं किते और लाग जांगा, फिर तू मन्ने टोकेगा। माँ, जेठ के भरोसे छोरी कोनी जाम राखी, अगला की मन मर्जी तै काम पकड़ै है, ठीक है, आपां कह द्यांगे के मान लेगा सारी बात है। या बात भी तू ठीक कह है। न्यू ओ सुरेश का काम चल रहा है, 15-20 दिन का है। मैं तो तड़के उड़े बात करके आऊंगा। फिर वो तो कम रुपये दे है। फिर कोई बात कोनी, 100 रुपये कम देवै है। भाई, काम दुगना ले ले हैं और पीसे कम दे हैं ये। अच्छा, फिर खाण नै कित्ता हुआ यार, घर नै खाट तोड़ी जांगा तो। ले। यो के मतलब है जयप्रकाश? रोज की रोज पी के आ जा है, अच्छी बात है ये? राजेश न्यू कह था, तेरा चाचा दारू पी के उड़ै प्रेस आगै पड़्या था। अच्छी बात सै के? क्यों बेइज्जती करवाया करै? जमा अच्छी नहीं भाई, जमा गलत बात। मैं समझाऊंगा राजेश नै, इसी इसी बात घरां बताया करै। देख, जो आदमी अच्छाई की बात कहे ना, उसनै तो जब्बे न्यू कह दे, यो बेकार सै। किमे सुन लिया कर, अपणे घर कानी ध्यान दे ले, घर में के हो रहा है, अर तू पी के हांडण लाग रहा है। नून मिर्च के रुपये कोनी, इसनै दारू भावै है माँ। के साला को मरो और के जियो, सिर्फ मुंह तै मतलब है। भाभी, न्यू बता, वा कड़ै? वा भीतर है। वो भीतर वा के करै है? उसका मर्द माणस बाहर ना आ रहा, वा के करै भीतर है? ए, इसनै मर्द माणस कह के देखे, ए, क्यों अपनी जात दिखावै है तू? जो मर्द माणस थे ना, वो भगवान नै अपणे घर नै बुला लिए, ठीक है? थारे बरगे न्याऊ हो गए ना, उन तै राम भी डरै। ओ, छोटा है, छोटा बन के रह, घणा बड़ा बनने की कोशिश ना करे। मैं तो छोटा हूँ चाचा, मेरी इतनी हिम्मत कोनी थारे आगे। जब बड्डे गलती करेंगे तो छोटा नै बोलना पड़ेगा। थमने तो शर्म तार के टांग दी खुट्टी पे। चल भाभी, ठीक है, मैंने शर्म तार दी, तेरी बात मान ली। न्यू बता, 100 रुपये ले गई? मेरे तो एक आना कोनी, देख के भूल रहे हो मन्ने किमे। ओ चाचा, मैं दे दूंगा, जा सो जा थोड़ी बार, उतरेगी ना, फिर ले जिए मेरे पे। भाई, थोड़े सुरूर हल्के रह रहे हैं, 100 का दे दे बस, ज्यादा। चाल तो आंदी कोनी, सोधी सै कोनी, तेरा 100 और भावै है। इसे खटोली में गेर दे भाई। किते साधन में टक्कर मार के मरेगा, अगला की और जेल करवाओगा। चल, ठीक है भाई। जा। दिखे है, पैर नहीं टिकते और 100 रुपये मांगे सै यो। माँ, न्यू पार पड़ै कोनी, ठीक सै। ना, बात की बात करते हैं। सौ बार न्यू कह रखी है, अगर मैं जब पी गया हूँ तो मेरा दिमाग खराब ना करया करो, लेकिन इनका कोई पल्ला नहीं पड़ती। फिर तुम क्यां खातर पी के आया करो? ओहो, ओहो, श्रीमती आएगी, आपका इंतजार था। हाँ, बोलो। के बोलूं मैं? अरे मेरे करम फोड़ राखे थमने। एक दिन इसा जावे के इस घर में जो तू पी के ना आंदा हो अर कलेश ना होता हो। साची पूछे ना, थमने म्हारा और रोटी पाणी छुड़वा राख्या है। बस। जीण कोनी देंदा तू। होगी। तेरे ती मैंने 100 बार न्यू कह ली, अब तू मेरे स्यामी ना आया कर। क्यों आओ तू मेरे स्यामी? तो कड़े जाऊं इस घर मां तै मैं? कित्ते जा, रेल नीचे खड़ जा, कुएं में बड़ जा, मेरा पैंडा छोड़ दे। क्यों पाप चढ़ाओ मेरे पैर छू के ना? हाँ, तम न्यू बताओ, पी ली खा ली, रोटी खा ल्याऊं? मैं दारू पीऊंगा। फिर के धरया सै इस मूत में? सारी हाण पीऊंगा, पीऊंगा। रोटी भी खा लिया कर। रोटी कुतरू खाया कर। अच्छा। और स्याणा माणस दारू पिया करे। दारू। अरे। और मन्ने दारू चाहिए, दारू नहीं मिलेगी तो मन्ने किम्मे कोनी चाहिए। बोल। के बोलूं मैं? इस तै बढ़िया तो भगवान मन्ने विधवा कर दे ना। वो हाँ, तू यह हिसाब है कि मैं मर जाऊं, तो मरूं कोनी मैं, तन्ने मार के मरूंगा, मार के। हम कुण से जीण लाग रहे हैं, घुट घुट के मरां। तू अरे भाषण ना करे, क्या नंबर का है वो? देख। आदत पड़ गई शरीर ने ये चप्पल जूता की मार खाण की। जा कोन जा, जा कोन जा। छोड़ दे। कै दिन भाजेगी? मुर्गी तो पिंजरे में ही आओगी। आज बचगी, छोड़ूं कोन तन्ने, याद रहेगी या बात। मेरी तो जिंदगी न्यू ही दुखां में कटगी। बाकी आपने मेरा बारा में बूझ लिया, अब कुछ अपना बारा में बता दो। मेरा परिवार में मैं, मेरा बाप, मेरी माँ, मेरा छोटा भाई और उसकी घरआली। बाबू, किमे रपिये दो ना मन्ने। के करेगा? कपड़े ल्याऊंगा। 1000 में आ जाएगी? 1000 में तो कित आवै थी बाबू। के करेगा इन पीस्यां का? ड्रेस ल्याऊं था माँ। ड्रेस उस छोरे की थोड़ी पड़ी सै, उसकी पहर लिया करे। फिर आण जाण में भी चाहिएंगे इसने। तो वो के पुराणे सै, अक पाट रहे हैं? कोई जरूरत ना इसती पीसे पैसे देण की। 2 साल पहले ल्याया था लत्ते। फेर ल्याया था तो के मापसर लाग रहा है, अक रोज लत्ते चाहिए इसने नए नए। तो माँ, भाई भी तो ल्यावै कपड़े भिन्न आले दिन, मैं ल्याऊंगा तो के जोर पड़ जाएगा? भाई की रीस करेगा, वो तो काम भी करे है, तू के फली फोड़े है? तो माँ, मेरा मन कोनी होंदा कि मैं भी नए कपड़े पहरूं? ये सारे नए सै, इनका के थेगड़ी ला रखी तेरा के? ले दे दे, ल्यावैगा, फिर कोन ल्यावैगा आगे। इसने फूटी कौड़ी कोन दूं। और जाके दिखा तू, डंगटे के बारे। माँ, के बात होगी? तू नू क्यां तै बोलण लाग रही मेरे तै? तू चुप रह जा, फालतू बोलण की जरूरत ना है। जिसे सै ना उसे पहर ले, जिसा मिला उसा खा ले। भाई भाई में क्यों फर्क गेरण लाग रही है? तू गेरै भाई भाई में फर्क, घसड़ दे दे तन्ने पीसे काढ के ना। फिर उस तै मैं नाटूं हूँ? नाटै, नाट क्यूकर जा, तेरी हिम्मत कोनी इतनी। नाट तो उसने भी जा। ले पीसे दे मन्ने। मैं ना दूं चौवन्नी भी इसमें तै। रहण दो बाबू, मैं कोन लेंदा कपड़े। इब कड़े चाले रे, उन डांगरां ने बांध आइए। बना दूंगी ना अफसर तने। तेरा यो व्यवहार बढ़िया कोनी। मेरा व्यवहार तो बढ़िया है, तू दुबेस ना करे इन बालकां गेल। वो ना देखदा तो के बात सै। सारे के सारे एक जिसे हो रहे हैं, किसे तै किमे कोनी कह सकदे। माँ, ए माँ। के हो गया? नू बता दे, इस घर में नौकरानी हूँ के मैं? तन्ने कुण नौकरानी बतावै सै? किमे बात भी होगी, वा बात बता। के बात होई थी? वो देखे डांगरां के तले सारा का सारा गोबर नू का नू ही पड़ा है। उसने करे कोनी। मैंने थारे तै पहले कही थी, मैं कहा ना चढ़ाओ उसने सिर पे। इब देख लो, इब जा। इबे धमका के आई थी रे, बाहर ने लिकड़ के गया सै। हाँ तो बाहर ही जा लिया वो। खाण खाण ने दे दो इसते, काम कोनी करे हो। माँ, मैं तेरे तै इब भी समझाण लाग रही हूँ, या तो कर ले इसने मुट्ठी में, नहीं देखिए काल ने तेरे सिर पे कुपां धरेगा। वो तेरा बाप सै ना, उसने सर पे चढ़ा रख्या है यो, किमे कह दूं ना तो मन्ने धमकाण लाग जा है। वो राखै इसके गेला लाला ली री। तो घर में तेरी चाले है माँ या बाबू की चालेगी? चलाऊं तो भतेरी सूं, मेरी पार ना बसाई, ना इसने घर तै बाहर काढ दूं, मार दूं धक्के इसके। माँ, थारा तो जोर चाल्या कोनी, इब सारी चीज मेरे ऊपर छोड़ दो, मैं देख इसने क्यूकर संवारूंगी। इब देखिए रोटी भी कोन दूं मैं इसते। ठीक सै, जो तेरे तै होवै ना वो कर ले, मेरा बस का ना रह रहा। थारे बस का तो रह ही नहीं रहा किमे, जे तम करदे ना तो आज ये दिन ना देखने पड़ते। बेबे, मेरा सिर ना खावे, काढ दे सुसरे ने घर तै बाहर। काढ दे। अर ना बड़न दे। ना, मन्ने एक बात बता, शर्म लिहाज भाज रही है के तेरी कती? के हो गया? मन्ने के कर दिया? या तेरी पड़न की जगह सै ना? जब तेरी खाट बाड़े में गेर राखी है, उरे के गू खावे है तू? घर सै मेरा, कमरा में थोड़ी गया हूँ, बाहर नै तो लेट रहा हूँ मैं। तो उरे भी किसने बुलाया है तुझे? जब तेरे ते 20 बार या बात कह रखी है, तुझे देख देख के खून फूके है, दिन खराब जा है म्हारा, लेकिन ना, फेर भी म्हारे आगे आणा है तने। अरे भाई, तने शर्म आवै सै, आड़े सूत्या तू, तने घेर में सोणा चाहिए। तै भी इसकी भाषा बोलण लग गया के? तो गलत के कहण लाग रहे हैं, सही तो कहवे है। शर्म तो तेरी भाग रही है, नू भी नहीं देखता कि बहू बेटियों का घर है। अरे किते डूब के मर जा, पाणी झोड़ पांदा हो तो तने। बुढ़िया, तन्ने ही बेरा मैं रोटी खाण आया था, वे तन्ने इब तक कोन दी है। या तो थोड़ी देर आँख लाग गई मेरी। रोटियां का लालच करे है तू, काम करेगा तने अपने बांडे का? जितना बस में है ना, उतना काम तो करने लाग रहा हूँ। हाथ पैर टूट कोन रहे तेरे, जो तेरे पे काम कोनी होंदा? और जा, कोनी मिलती तन्ने रोटी। ओ भाई, जा, तेरी रोटी उड़ै आ जाएगी, घेर में आ जाएगी, जा। मैं कह रही हूँ थारे ते, समझा दो इसते, घर में बड़न की जरूरत कोनी, और जो ये घर में बड़ेगा ना, तो मैं कोन रुकूं रे। कोई बात ना, थोड़ी सीळी हो जा, गाम ने ना सुनावे, अब मैं इसने समझा दूंगा। हो रही हूँ मैं तो सीळी, जिस दिन गाम ते सुनाण पाऊंगी ना, उस दिन तम भी देखते रह जाओगे। चाची। हाँ संदीप। वो 2000 रुपये दे दे, उनमें 200 रुपये दिए। चीनी पत्ती लेणी है, खत्म हो रही है, मेरी माँ कहवै थी। संदीप, तू 200 रुपया की बात करे, 100 रुपये भी कोन्या। के बात चाची, नू किस तरह बोल रहा है? कल सांझ ने तो दिए थे मन्ने। तो तन्ने बेरा कोनी के? वो तेरा चाचा मूत पीण का चक्कर में घर में जी किसे कोणे में रुपये लको राखे हो, सब किमे काढ़ के ले जा है। इन्ने तो जीणा हराम कर दिया चाची। मैं तो दिन रात भाठा गेली रेता, गेली रेता कमा कमा के ल्याऊं, ले घर का गुजारा हो जावे, पर इस माणस ने घर की को सोधी ए कोनी, मूत तै सुआ। संदीप, अपने यो कर्मां में लिख रहा है, वो नुए खर्चा करे जागा। आगी समझ में? कर्म धक्के बणा रखे चाची, कमाण की नीत कोनी। मांग दे 100 दे दिए, 200 दे दिए, कुआं काढ़ ले जावे है। अरे इसके अच्छे डंडके लाग जा ना, या सवेरे 6 बजे जावे, सांझ ने 6 बजे आवे, 700 रुपये कमा के ले आवे। संदीप, मन्ने 700 रुपये ना चाहिए। जब तेरा चाचा 1 रुपया ना कमार घर बैठा रहे, तो तन्ने तेरी चाची पे इतना तो विश्वास होगा कि खुद मजदूरी करके इस घर ने संवार लेगी। बस वो दारू पीना छोड़ दे। घणी जिंदगी तो उसने नू बर्बाद कर रखी है म्हारी। चाची, इस बहम में ना रहिए। इसा माणस सै वो, आंगण में लाश पड़ी हो और उसने बोतल दिखा दे, ओड़े डाटा खोल के पी सका था। नू कोनी सोचे यार क्या हालत हो रही है। अरे चाची, छुड़ा ले न पैंडा, कुआ सुत्ता के दे दे घेटी में गूठा, गाम राम ने कह देंगे पी के मर गया होगा। अर देश ने बेरा दिन रात पी रहा है, छूटेगा पैंडा, सुथरा ढाल जिंदगी तो जी लेंगे। सुहाग है संदीप वो मेरा, और तेरी जुबान ते कहना बहुत आसान हो गया, घेटी में गूठा दे दे। अगर जो यो ही काम कर ल्यूं, तो मैं अपना ही गला ना दाब ल्यूं? दुखिया क्या खातर नरक की जिंदगी जीऊं, मैं मर जाऊं। फिर दुखिया माणस के करेगा? आखिर में यो ही रास्ता है, और रास्ता कोनी। समझा यो लिया, मामा अर बुला लिए, उनने कह ली, फूफा ने कह ली, किसे साला की मानता तो कोनी हो। संदीप, चाहे किमे कह ले तू, एक पतिव्रता औरत की आखिरी इच्छा होवे कि वो जब मरे है ना, तो उसकी मांग में सिंदूर होना चाहिए। तो मेरा पति चाहे किसा हो, दारू पीता हो, कम तै कम मेरी आंखां के सामने तो सै। सही कहे चाची, तेरे ये बोल अर तेरे ये भाव जब ये तो उसने बिगाड़ गए। मैं कह दूं, मेरी माँ कह दे तो ये आंसू पटकण लाग जे हैं। सही कर रख्या राम ने, ओ हीरा बरा ने, म्हारा कोई मतलब कोनी। हम तो अपना लगो लेंगे, दो रोटी सुख तै खा लेंगे, काम धंधा करके, पर तू सब उम्र दुखी पाओगी। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। जयप्रकाश, यो के करया तन्ने? उस बहू के काल मारी, सारी लीली बना राखी है वा। कित नै मारी भाभी, क्यों बकवास करण लाग रही है? रहण दे, पिया बाद तन्ने होश ना रहवे। तन्ने देखी थी मारी है? तो और के, उसके निशान बताण लाग रहे हैं। हाँ, बकवास कर, धमका दे तो भी मारणा बणा दे हो। ना, घर तै बाहर फेंके है के किमे वा, हैं? मन्ने वा अच्छी कोनी लागती भाभी। गलत चाल है। के कर दिया उसने, अच्छी कोनी लागती? दाऊ ढूंढ बसाए बैठी है अपना। मनहूस सै वा। क्यूकर मनहूस है? सै मनहूस है, और मैं कोनी रखूं। चाहे एक बार कह लो, चाहे लाख बार कह लो। या कौन सी बात है? तू अपनी जिंदगी खराब करे है। सुधर जा इब्बे भी, टाइम पड़्या सै। मेरी तो जिंदगी खराब उस दिन होगी थी, या मेरे ब्याही आई थी। तेरी जिंदगी खराब होगी? अरे जिंदगी तो उसकी खराब होगी। तू 40 साल का, वा 25 साल की। नू तो देख ले, किमे जोड़ बैठा था के थारा? भाभी, तन्ने सारा बेरा है, इसके चाचा ने धक्के मारे थे इसके, जब मन्ने ओटी थी या, ठीक सै, नहीं इस काली भैंस ने कौन ओटा था? रहण दे जयप्रकाश, उसमें नू बेरा है, घर बसाण के सारे गुण है, अर तेरे में उजाड़न के हैं बस। तू तो है ना घर की एक एक ईंट हटाण लाग रहा है, अर वा लगाण लाग रही बेचारी, नू तो देख ले। भाभी, क्यों सिर में दर्द करण लाग रही है? जब का बैठ्या हूं ना, तेरे ये भाषण शुरू हो रहे हैं। ले बोल, अच्छी बात कह दी तो आंख में आंगली मार दी। नू बता, किमे ले रही है के? जब कह दी मेरे धोरे एक आना कोनी। भाभी। वो छोरा बेचारा कमा कमा का पागल होया रे, अर तू दारू में उड़ाई जा। भाभी, देखे शरीर के बढ़िया था अर नाश कर लिया, क्यों खो करे है इस शरीर का? या रहेगी ना, इतने मैं ये करूंगा, या लिकड़ जाएगी ना, जब सारे काम ठीक होंगे। अरे, ये तो सही है, क्यों लिकड़ जा? लोग नू सोचा करे, म्हारे इसी बन्नो आनी चाहिए जो घर बसाऊ हो, घर कानी देखे। बेचारी ना तो अपने घर न जाती, तेरा घर न संभाले बैठी है, आगे आगे भाज भाज के काम करे है। और तन्ने के चाहिए? ऐ तो बै तन्ने बोले कोनी या, और के करेगा? भाभी, तन्ने सारी बातां का बेरा है, कितनी मनहूस सै। जिस दिन ये ब्याही आई थी ना, उस दिन मेरी माँ मरी थी। तो वो तो उसके दिन इतने लिख रखे थे भगवान ने, ठा ली वा तो। इसके ऊपर क्यों तू रोना गेरै है इब? ए नू बता दे किमे बना रखा है के? बना राखी रोटी सब्जी। हाँ तो बस, तो बड़दी ए भाषण देण लागी, दो रोटियां को बूझण है। तो मैं तो कहूँ हैंगी। कौन था वो? चाचा, सुरते का छोरा था। आड़े के करण आया था? खेत में लावणी करे है, दराती मांगण आया था आड़े। तू झूठ ना बोले, मन्ने बेरा वो क्यां खातर आया था, तेरे धोरै आया था वो। तो पागल हो लिए के? हाँ, पागल हो लिया मैं। देख श्याणा, मूत पी के जितना कलेश करना घर में कर ले, पर नू मेरी इज्जत के ऊपर आंगली ना ठावे। ओ, घणी सती सावित्री ना बणे, मन्ने बेरा तू किसी की सै, ठीक सै? ये मेरी आंख्यां आगे गया लिकड़ के वो, और तू घर में एकली है, एकली तो क्यों आओ? तू घर में डट्या कर, इस घर में क्यां खातर जाया करे ठेके पे? एक तो तेरा चरित्र खराब, और फिर मेरी गेली जबान लड़ाओ तू। श्याणा, तम आपां में कोनी, एक काम कर, चाल भीतर। भीतर? तू बाहर हो। इस घर में तेरे खातर कोई जगह कोनी। बैठ के बात करांगा ना। नू थोड़ी करया करे। तन्ने पी रखी है। रांड ने दिमाग खराब कर रखा है। तुम के करण लाग रहे हो? के है? ना, के है यो सब, हैं? भाभी। लुगाई पे हाथ ठाया करे के? तू म्हारे बीच में ना आवे। क्यों ना आऊं? ना। क्यों ना आऊं मैं? चाचा, थोड़ी बहुत भी शर्म कोनी के? ये मूत का बट सारा तार दी के, रोड के ऊपर वो करण ला रहा, तू जुलूस काढण ला रहा। मेरी लुगाई अर मैं काढणिया, कौन हो तुम? तो जिस घर में रहे ना, वो घर म्हारा भी है, ठीक है? इतना हक है हमने बोलण का। भाभी, घर में दिखा, लुगाई में नहीं। और के बात है? चाचा, लिमिट में, औकात में रह लिए, शर्म भतेरी कर लिए चाचा की। अरे भाभी। या भाज के कोनी आई पीछे? भाभी। फेरे लिए हैं इसने तेरे गैल। मैं कोनी रखूं। क्यों ना रखे? मैं न्यू कोनी रखूं भाभी, तेरे पीठ पीछे छोरे बुलावै है आड़े। के बोले है? होश में कोनी तू इब? भाभी, मैं होश में ही हूँ और मैं आज ही होश में आया हूँ। गुलछर्रे उड़ावै है, गुलछर्रे। चाचा, एक तो नू देख ले, के बोलण लाग रे, हम तेरे बालक सां। ठीक। थोड़ी बहुत भी शर्म कोनी के? ठीक है भाई, ठीक है। मेरी माँ के बराबर सै। अरे ठीक है, या कौन जाने? थम ही रहो आड़े, मैं आज फांसी खा लूंगा भाई, ठीक है। ले, या कौन सी बात होई, फांसी खा लूंगा? माँ, नू कड़िया मरया कोनी करे, ठीक सै, डरा करे। ठीक है। रोजाना के काम है इसके। संदीप, नू ना कहवे। अर श्याणा, मैं हाथ जोड़ूं, मेरे बाबत थमने फांसी खाण की कोई जरूरत कोन्या। थम नू ही चाहो ना कि मैं इस घर ने छोड़ के चली जाऊं। मैं चली जाऊंगी। हाँ, तो जा। चाची, ये अच्छा काम कोनी। तू घर ने छोड़ के डगर जेगी, इसका क्या बिगड़ेगा? दिव्या, तू समझदार है, तू तो ये बोलना बोलना, क्यों जाओगी तू? आज तक मैं बर्दाश्त कर रही थी कि दारू पी के आंदे हो, मार पिटाई होती हो, सब कुछ बर्दाश्त करया, लेकिन आज, आज इन्ने मेरे चरित्र पे दाग लगाया है, वो बर्दाश्त कोनी होंदा मेरे पे। दिव्या, ये तो इसकी गलत बात है, मान जा, ना जावे। चाची, मान जा। जान दे। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। के करना है? तू मेरी दोस्त है ना? हाँ। तो जो मैं कहूँ ना, बस वो करदी चली जा। तो नू तो बता, करूँ के? तू चाल अंदर। माँ! बाबू! देख लो, बहुत लाड प्यार तै राखो थे ना इसे। के कर दिया इब इसने? कर के दिया, मन्ने अपनी आंखों तै देखे है। चाल बाहर। के है यो? चाल बाहर है। अरे ये काम है। कौन सा है? हैं? कौन सा है? मैं तो कौन सा है? मैं जानता ए कोनी कौन है। यो झूठ बोले है, पीसा में ला रखी है या छोरी ने। बोड़िया, तन्ने शर्म आवे, तू के कहन लाग रही है? शर्म भी हमने ही आवेगी। तू नू देख ले, करण के लाग रहा है। थारे ते पहले ही कहा था, मैं कहा इसने घर में ना बाड़ो, यो थारा मुंह काला करवावेगा एक दिन। यो खड़ा मंडा साला, यो कोनी जीण देंदा मन्ने, ए जला इसका। देख ले बे, के कारनामे करे है यो। बाबू, मैं तो सुत्या पड़ा था और रुक्के सुने हैं तो मैं खड़ा होया था, कमरा में खड़ी थी। अच्छा, बताइए के सच है? लेके आया था। बस, इब तो सुन ली होगी सबने। थम तो नू सोचो थे मैं झूठ बोलूं हूँ। यो कहण लाग रहा रे, यो सुत्या था, इसका बेरा ए कोनी किस तरह आगी। बाबू, तू तो बोले ना, इन्हें तो घर तै बाहर हो ले भाई। सफाई देने की जरूरत ना सै, सरक ले, ना धक्के मार के काढना पड़ेगा। मेरा बेटा इसा कोनी। डट जा बेटा आला, यो झंडे लहराण लाग रहा तेरे। तन्ने तो नाश करा रखा बाबू। चल। अरे ना पड़ना चाहिए, ना पंजा ना काट लूंगी। तो कित जागा यो? कित्ते जाओ? कुआं में पड़ो और झेरा में लिकड़ो। हमने के ठेका ले रखा है इसका? तू भी गेले जा, जा। इसे गंदे काम करना रहा। गली मोहल्ला में दिखावा री बड़ा है, क्या जुलूस काढ रहा है यो? या है जी मेरी आप बीती। जीते जी कदे हंस ना पाए खुल के। माधव, अब तो हंस लेण दे, हम अपनी कहानी पे, अपने ही दुख पे हंस लेवां। कौन हो जी आप? अर आड़े क्यों बैठे हो? हम जी। सीधी सी बात है, अगर कोई रेल की पटड़ी पे बैठा है तो मौत के अलावा उसने कुछ ना सूझे। तो थम धणी बीर इसे के दुखी हो गए, अक मौत ने गले लगाण लाग रहे हो? धणी बीर कोनी हम, या अपने दुखां ते दुखी है, मैं अपने दुखां ते दुखी हूँ। हम तो बैठे बस बात करा थे। ये संसार की माया है जी, जिसने जो दिखे वो अंदाजा अपना आप ते ला ले है। तो थम तो पागल हो रहे हो, या अपना तो दुखी है। तू अपणा दुखी है, नू कहणा चाहवै है ना? यही कहना चाहूँ। तो मर के फिर उननै अक्कल कित लागेगी? जिंदा रह के उनकै अक्कल लगाओ ना थम ही। कैसे जीवां? यो संसार, यो घर परिवार जीण तो ना देता हमनै। घुट घुट के जीण तै तो अच्छा है कि हम एक साथ में मर जावां। नू कहा करैं जी, अकेला चणा बाड़ नहीं फोड़ सकता, लेकिन दो हो ज्या ना तो एक और एक 11 हो ज्या है। थोड़ा दिमाग लगा के देखो, इसका भी समझ में आओगी, आपका भी समझ में आओगी और उनका भी समझ में आओगी। अक उननै किसके गेल गलत करया है? मरणा कोई समस्या का समाधान ना होंदा। मैं तो फिर भी या राय दूंगा, बाकी थारी मर्जी है। सही कहे जी हो, मरणा तो कोई समाधान होया ही कोनी। आप एक काम करो, मेरे गेली चालो मेरे घर नै। हो सके ट्रेन इसी वजह से लेट हुई हो। माधव नै फरिश्ता भेजणा था। हाँ जी। चलो, जो भगवान नै मंजूर। दिल दीवाना बाबू, पागल मेरा हो गया। तूने ब्याह कर लिया? हाँ। के बात है? ब्याह तो करणा ही था माँ। फिर ब्याह करणा था तो म्हारी कोई इज्जत कोन्या के? हमारी बूझणी जरूरी कोनी थी? इसमें पूछणा क्यों था? मेरी जिंदगी कोनी? बेटा, तेरी जिंदगी है, घर नै भी जिक्रा करया करैं। भाई, घर तै काढ्या था, अर तू बहू नै और ले आया, हम कोन राखां? इस घर में मेरा भी हक सै, मन्नै भी जन्म ले राख्या है। फिर जन्म ले राख्या तो ये गुल खिला होगा के? आ क्यों बेशरमाई का पाट पकड़ लिया तन्नै, बेदड़े? ये रोला बंद करो ना इबे, ब्याह तो हो ही लिया, ये अपने घर की बहू होगी इबे। हाँ, बैठा ले इसनै ले जाके बेड पे। इज्जत ना देखी है तेरी, न्यू हांडेगा माटी में रुलांदा यो। कड़ै जा रे। बाबू, अच्छे काम तो सै कोनी है। फिर उल्टी बजा दिया इसने इबे। बाबू, थम तो वही बात करो, आडी बात। आडी बात कौन सी होगी भाई? लिया भीतर यो देख ले। किसनै कहो हो माँ? मन्नै तो नू लागै है कि बाबू भी इसमें शामिल है। ठीक सै बेटी, तेरी बात बड्डी कर ले, मैं शामिल सूं। बड्डी तो उस्से की बात रहेगी, इस घर में कोन्या रहण दूं इसनै। जब म्हारा हिसाब तै चालेगी ना इस घर में तो ठीक सै, ना धक्के मार के गली में काढ दूंगी। ए माँ देखिए, ऐसी ऐसी घर कोनी बसाया करदी, या 10 दिन भीतर ही ना जाई पाई तू जरूरत है। ठीक सै, भाजैगी तो और अच्छी बात सै, के बेरा पहले भी भाज के रही हो। बाबू क्यों बोलो तो आप कोन्या? यू के कर दिया जेठ जी नै? इसे इतना दुखी कर दिया था मन्नै, अर फिर भी उल्टा आके बैठ गया। अरे एकला कोनी, इन्नै बन्नो नै ठा लाया, कित की सै या कौन सै, के इनका मकसद है इस घर में आण का? स्याणी, टेंशन मत ले, माँ सारा इलाज बांध देगी। मन्नै तो दिखदा कोनी अक माँ किमे इलाज बांधेगी। ठीक है, मैं थारे तै इब भी कहूँ हूँ, इन्हें भेज दो उल्टी। दो चार दिन का टेम दे, माँ तै मैं बतला ल्यूं सूं, अर माँ पे इसे मारेगी बोल इसकै, या डटै ही कोनी आड़ै। के बेरा किसी बात करो हो, दो चार दिन, दो चार दिन में बहुत कुछ हो जाए है, धरती पलट जाए। आजकल तो एक घंटे का विश्वास नहीं करना चाहिए किसे का। थम तो फिर भी दो चार दिन की बात करो हो। स्याणी, नू धक्के कोन लागै, ब्याह करके ल्या रह्या सै, अर बाबू नै बहू मान ली वा। बाबू तो के बेरा किस नकल नै बहू मान के बैठ जा, या उरा हाथ साफ करके चल जागी, फिर पाछे बैठ के पछताइयो। थोड़ा टेम दे, सब किमे अपणा ए सै, अर भरोसा कर ले किमे। यो टेम देंदे देंदे 2 साल निकल गए, लेकिन थारे समझ में ना आई। इब आके थोड़ा सा सुकून मिला था, मैं कहा चल यो घर छोड़ के चला गया, इब तो किमे हाथ पल्ले लागेगा, लेकिन मन्नै नहीं लगता इस घर में रह के किमे हासिल होवेगा। तू ना टेंशन ले, सारा काम हासिल हो जाएगा, ठीक है? आज तू तेरा काम कर ले। करण ही लाग रही हूँ मैं तो काम, अर मन्नै दिखै है किमे कोनी करो तम, हाथ पै हाथ धरे बैठे रहियो। मन्नै ही करणा पड़ेगा सब किमे, या जद्दे मानेगी, मैं रखूंगी इसनै इस घर में। चल भाई, जल्दी आ जा रे। भाभी, घर में तो कोनी बड़न दो, रोटी ल्या दे यार। कित तै ल्या दूं तन्नै टूक? लिया कमा के नै, अर खा ले फेर पो के अपणा आप। भाभी, तन्नै बेरा है, मेरे पे काम कोनी बणदा। फिर काम नहीं बणदा तो हम के करां? मर जा, देश में रह, तेरे बिना कौन सा शहर सुन्ना हो है? संदीप, तेरी चाची थी ना, मैं कितनी पी के आंदा, मन्नै कदे भूखा कोनी सोण दिया करदी वा। इब तेरी याद आ रही है उसकी। जब तो तू उसके हाड़ तोड़या करदा। हाँ। जब चाची कोनी दिखी, आज तन्नै चाची दिख गई। जब तो इसनै दारू ए दारू दिखे थी, भाभी, मैं दारू छोड़ दी, कोनी पींदा। के भरोसा तेरे जिसा आदमी का? माँ, सांझ नै कह दे है, सवेरे फिर वोए काम, सवेरे कह दे है, शाम नै वोए काम। सारा गाम में मार की सो आयो तो। सारा गाम में थू थू हो रही है कि जयप्रकाश इतनी पीवे है, लुगाई भी घर तै बाहर काढ दी धक्के मार के नै। ए, मन्नै तो न्यू भी ना बेरा, वा जीवै सै, मरगी, कित सै, टोह के आया था, कित्ते कोनी पांदी। ठीक हो गया, तेरे तै पंडा छुटैगी। अगली मरगी तो भी सुखी, किसे कै और गई तो भी सुखी। बढ़िया है, इस नरक तै छुटकारा मिल गया उसनै। भतेरा समझाया था तू, तन्नै तो एक भी ना मानी म्हारी। भाभी ठीक सै, ले मेरे जूत मार ले चाहिए। जा नै। रोटी दे दे। बावळा हो रह्या के, फ्री फंड की रोटी कोनी, ठीक सै। सवेरे जावां 7 बजे, अर सब दिन तासले ढोवां हां, जब दो रोटी नसीब में होवै है। संदीप, बाहरणा का भिखारी आ जा ना, उसनै दो रोटी दे दिया कर। फिर गाँव राम भतेरा है, तेरा चाचा थोड़ा मांगे, चल री माँ। ये बेटा दिखे है। इब खड़े खड़े के देखो मुँह कानी, वो गेट कोनी दिखदा, लिकड़ो आड़े तै। हम क्यों जावांगे इस घर तै? के मतलब है? भाज कै तू आ राखी है, ना कि हम। बेटी, बात सुन ले, यो घर, जमीन जायदाद सारी इसके नाम है। इसके नाम क्यों करोगे बाबू? उल्टी बात करो हो तम भी। मेरे नाम थी, मन्नै इसके नाम करा दी। बाबू, 1 मिनट रुक जाओ, एक कैंची की ढाळ जुबान नै बाद में चलाइए, इन मोटी मोटी आंखां देख ले। पर तन्नै इसके नाम क्यां तै करवाई या जमीन? यो बेटा कोन था? यो बेटा तो हमनै जिद कोन दिख्या, जिद इसकी बिरान माटी करया करते, धक्के मार के काढ आयो। तो बिरान माटी के धक्का कर राखी थी, करतूत ऐसे थे इसके। किम्मे करतूत कोन थे, वो छोरी तै मन्नै बूझ ली, सारी इसकी प्लानिंग थी। कहो तो बुलाऊं उसनै आड़े, पूछ इसतै। या ए बात है रजनी। तो माँ, मैं के कर दी? जब तेरे तै कही, मखा तू निकाल दे उसे घर तै, तन्नै न्यू कहा, मेरे पै कोनी होंदा। इसनै एकली नै चाहिए था सारा जमीन का हिस्सा, इब मिल गया होगा। शर्म कोनी आई तन्नै? बेशरम है। क्यां तै झूठ बोली तन्नै? तो माँ, तू भी तो पसंद कोनी करे थी इसनै। तो मैं पसंद ए कोनी करूँ थी, इतना बड़ा इल्जाम तो कोन लगाया था मन्नै इस पै। इब दिव्या चाहोगी वो होगा इस घर में। तन्नै भी यो पसंद कोन था, इन्नै भी पसंद कोन था। और मन्नै थम तीनों ही पसंद ना हो। जाओ, जाओगे अक दो चार थप्पड़ टेकूं थारै। बेटी, हम कड़ै जावांगे? म्हारा ठोड़ ना ठिकाणा, ना किते घर, कड़ै रहवांगे हम तीनों के तीनों माँ बेटा? कड़ै रहोगे? वो इस घर तै लिकड़ गया था, उस खातर के ठोड़ ठिकाणा था? मरण जा था वो, मरो जाके। इसनै तो इस घर में टूक भी कोन मिल्या करदा। क्यों झूठ बोलण लाग रहे हो तुम भी? मैं झूठ बोलूं हूँ? अरे अपनी भीतरली आत्मा तै बूझ, तन्नै कितनी दुबात करी अपणा बाळकां में। गलती होगी, माफ कर दो मन्नै। माफ कर दे बाबू। तेरे बेटे के लिए न्यूए कर दी के तू? बेटा। राम जी। दिव्या, मैं मानू हूँ, मन्नै दारू पी के बहुत अत्याचार करे तेरे ऊपर, मारी है, पिट्टी है, लेकिन आज मन्नै दारू छोड़ दी, मैं सुधर गया। मैं तेरे के लिए अपना घर बसाना चाहूँ हूँ। ईब कोन बसै भाई तेरा, या ईब मेरे बेटे की बहू सै, अर आड़े रहोगी। ना बाबू, या सारी प्लानिंग थी इसकी कि ब्याह करके मैं चाल पड़ूंगी और मैं सुधार दूंगी। हमनै कोई ब्याह भी ना कर रख्या, या इस्से की अमानत है। और आपने पीणी छोड़ दी, बहुत अच्छी बात है, लेकिन कदे भी जो आपां आंखां देखी देखां हां, वो सच कोनी होया करे। विश्वास बहुत बड़ी चीज होवे है। हर एक पति पत्नी का रिश्ता एक दूसरा के ऊपर भरोसा करे तो चाल्या करे। दिव्या, चाहे एक बै कह और चाहे लाख बै कह, मैं बहुत शर्मिंदा हूँ। हाँ जी। लो माँ जी, ये जमीन के कागज झूठे हैं। मैं तो बस यो दिखाणा चाहूँ थी कि उस बेटी की भी इस घर में बराबर की इज्जत है। और मेरे पे कोई गलती होगी हो तो मन्नै माफ कर दियो। ना बेटी, तेरे पे के गलती हो थी? जेठ जी, माफ कर दो हमनै। हमने जो थारा अपमान करा है, शायद इसकी माफी तो भगवान भी कोन दे हमने। अरे तेरे पेट ते जन्म कोन लिया इसने, तन्ने माँ तो कहो था, कम ते कम उस ममता ने याद कर ले रे। श्याणा, मेरा आँख्यां कै पट्टी बंध रही थी अक सौतेला बालक तो सौतेला ए हो है, अर अपना अपना ए। मन्ने नी बेरा था कि मेरा बेटा इतना लायक सै। माफ कर दे बेटा मन्ने। माँ, हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे। माँ तो भगवान का रूप हो है। अर आज तै मैं थारे में कोई दो बात ना करूं, दोनों ने बराबर राखूंगी। माँ का दिल, माँ का दिल।